आसतु बिना पियाज रसुण पनीर तरकारी करवा मंदिर भली लगे। पनीर को भल भाव काटिकी रखीदबा। तापर गोटे जार रे जीरा धनिया टमाटो सुखिला लंका आउ किछि काजू देकी ताकू पेस्ट करदबा। तापर कढ़ई रे छोट छोट आलू करके ताकू छाणीदबा। से कढ़ई रे जीरा तेजपत्र फुटेदबा। तापर अदा पेस्ट दबा। बाटिकी रखिथिबा मसला देदबा। मसलाटा को भल भाव कषिबा। मसला कषि गला परे गरम मसला लंका गुंड हलदी गुंड पनीर मसला सब देकी भल भाव कषिबा। मसलाटा जिते कषिबा ना ता टेस्टा बहुत भल आसो। भल भाव तेल छाड़ी गला परे आलू पकेकी ताको कषिबा। तापर पानी देदबा। पानीटा भल भाव फुटी गला परे लूण देबा। तापर पनीर पकेबा। पनीर सहित ताको फुटिया पई किछि समय छाड़ीदबा। तापर कस्तूरी मेथी आउ